और बेशक कर भली फितरत जी इंसूं जो वेरो न कर। काठ जो आबाल बेशक कर भली फितरत जी हिन सूंह जो वेरो न कर। ही वण आहिनि सिंध धरती जे दर्दनि जा, ही वण आहिनि सिंध धरती जे दर्दनि जा, तूं हवा जे ख्वाब खे मेरो न कर। तव्हांजे साम्हूं मानूर स्पीच पेश कंदी। Bismillahirrahmanirrahim. Start with the name of Allah, who is most Rahman and Rahim. My respected principal, teachers, and my school fellows, Assalamu alaikum. My name is Manur